ओमाप्यायस्वेददेवशतस्वमविष्टं भवावाजस्य संगते ओमाप्यायस्वेददेवशतस्वमविष्टं भवावाजस्य संगते ओम दधिक्रावणो कारिशं जिष्णुवर्षस्य वाजिनः सुरभिनो मुखा प्रणायों शिदार्जते स्नानं समर्पयामि। ओम घृतं मिमिक्षे गतमस्य यो निर्गते गतो गतमस्य धाम अनुश्वतमादेस्तु स्वाहा वृषभवक्षे हव्यं घृतस्नानं समर्पयामि। ओम मधुवाताहृदायते मधुक्षरं जिन्दवः माध्वीर्नः सम्पोषधीः मधुनक्तमतोषसि मधुमत्पार्थिवगं रजः मधुद्यौरस्तनुपिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमाङ्गस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। ओम स्वादुः पवस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पति मधुमाङ्गदाभ्यः। ओम या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पणीः बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चन्तं हृदः इदं फलं मया देवा स्थापितं हृत्सभा तेन मे सबलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि। ओम गन्धद्वाराम्ध्रादृशान्तिपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं गन्धोदकस्नानं समर्पयामि। ओम नमो हिरण्यबाहुवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपते अम्बिकापते उमापते पशुपतये नमो नमः। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ओम कद्रपुत्राय विद्महे पुनः सहस्राय धीमहि तन्नो अनन्तः प्रचोदयात्। ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ओम नमो हिरण्यबाहुवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपते अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः।